सुणै के? सुणै के? के हो रहा है? के हो रहा है? मैं नू कहूँ थी, आज तो आपने छुट्टी ले राखी है, मन्ने बाजार ले चालो, बहुत घणा सामान इकट्ठा हो रहा है जो मन्ने ल्याणा है। यो एक काम सै, अर यो पहली बार कोनी, जिस दिन छुट्टी ल्यूँ हूँ, उसे दिन तेरा सामान घणा हो जा है। के चाहवै? अच्छा। हाँ। 6 महीने हो गए पूरे बाजार का मुंह दिखाए, समझे? के धर के आ रही है बाजार में? किमे कोनी धर के आ रही, मेरा थोड़ा सामान खत्म हो रहा है मेकअप का, वो लेके आणा है। देख, छुट्टी ले राखी है ना, तो आराम करने ले राखी, दिमाग तो खराब करे ना। तो एक बात बताओ, नींद पूरी कर ली, अरे इबके 24 घंटे सोए जाओगे, 1-2 घंटे मेरे खातर भी काढ लो सारे दिन में। अरे सारे दिन में तेरे खातर 2 घंटे काढ ल्यूँ, अरे छुट्टी ली काम खातर थोड़ी ली सै, समझ में कोनी आवै के? तो मैं ना कोई हल कोन चलवा री, बस नू कहूँ, बाइक पे मन्ने ले चालो बाजार ताईं अर सामान दुआ ल्यो। अच्छा, और मैं नहीं जाणा चाहूँ तो? माँ है ना घर ने, ले जा। माँ कोनी जांदी, नू कहे ऑटो आले ना मिलदे अर फेर पैदल मेरे पै आया कोनी जांदा। अच्छा, जहाज ल्या द्यां थमने, बेरा ना किसी बात हो रही है। तो मैं एकली चली जाऊं? हाँ बे, यो और पां खोल ले। हाँ, एकली भी ना जाण दूं, गैल्या भी ना जाऊं, माँ थारी ऊ गैल्या ना जा, तो के बिसरे रहूं के सामान का? अरे तो के चाहिए सै, इसा के सामान हो गया? मेरी बिंदी, लिपस्टिक, सारी चीज खत्म होने जा रही है। गाम तै आई जद लेके आई थी बस। तो कोई ना, काल ऑफिस पर जाऊंगा ना तो आंदे हाण ले आऊंगा। अच्छा, थम ए खरीद ल्याओगे, हैं? हाँ, तो के बिंदी का पैकेट लेण में किमे टेम लाग सै के? मन्ने ना बेरा, मैं जाऊंगी बाजार, मैं खुद खरीद के ल्याऊंगी। तै जागी ना, तेरी जिद सै, तो मैं भी ना लेके जाऊं, या मेरी जिद्दी सै। सही है, आगे तो मेरे तै कह के देखियो काम की, नुए जवाब दूंगी ज्यूकर इब देण लाग रहे हो थम। अरे तो काम करणा तो तेरा काम सै। क्यों? अर थारा काम कोन के यो कि अपनी लुगाई ने जाके थोड़ा बहुत सामान दुआ के ल्यावै, थोड़ा बहुत उसने घुमा फिरा के ल्यावै, आदमी के फर्ज कोनी होंदे के? मेरे फर्ज के है ना, तै ना सिखावै। ठीक सै तो, आगे तै किमे काम कहोगे तो मैं भी नुए कह्या करूंगी, मन्ने के करना अर के नहीं वो थम ना सिखाओ, मन्ने बेरा है। मुंह डाट ले, एक बार फोन आण लाग रहा है, तेरी बाण सै, के कह गया। हेलो, हाँ खुशी। अच्छा है ना, इब कोनी आया जा मेरे पे। इब तो आई थी थोड़े दिन पहले, जब तो तू हॉस्टल में थी, जब तो तन्ने पढ़ाई दिखे थी, बस बाण थोड़ी दिखे थी। अच्छा, आजा तो फिर तू आजा। ठीक सै, मैं एक बार बूझूं, बताऊं तेरे ते। फिर भी बूझणी पड़ै है, समझ गई। के मतलब? खुशी नू कह है, हॉस्टल की छुट्टी पड़ गई, मैं आ जाऊंगी 2-4 दिन तेरे धोरै रहण ने, ना तो तू आ जा। तो मेरे पे के बूझै या बात? बता द्यो, बुला ल्यूं के? माँ बाबू ने बूझ ले, मन्ने ना बेरा। अर आगे तै फोन ना खोसी नो हाथ में तै। थम बूझ लो ना माँ बाबू ती। मैं क्यों बूझ लूं? बूझ ले, तन्ने बुलाणी है तो, मैं किमे कोनी बूझूं। तो बालकां की ढाल मुंह क्यां तै चढ़ाए राखो पूरा दिन, थम या बता द्यो ना। अक मेरे तै दुखी हो रहे हो। दुखी कोनी हो रहा, एक तो तन्ने मेरी नींद खराब कर दी, ऊपर तै नू कहण लाग री बाजार में ले चाल, ठीक सै? दिखै है, मेरे में इंटरेस्ट ए कोनी रहा, बस इब थमने कोई साफ दिखण लाग रहा है। ये तो है फालतू की बात है, अर ना मेरे पे इन खातर टेम। ना, मेरे खातर तो टेम सै ही क्यों थारे पे, दुनिया खातर टेम है पर। अरे तो कड़ै जाऊं मैं, सुत्या पड़ा था, आंदे तेरे। हाँ, मैं दिखा दूंगी इब, कित कित गट्टे भिड़ांदे हांडे जाओगे। तो इब नू राखेगी तो घर ने तो कोन रह्या जा। तो फिर जब मैं तो कहूँ बाजार चालो ना, थोड़ा बहुत टाइम पास हो जाएगा। तन्ने तो दिमाग खराब हो गया, मेरे पर ना जाया जा। अरे बूझ लिए ना तो सो जिए आराम तै। बूझूं माँ पे, आटा लगा लूं। माँ, मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ बोल, के बात है? वो खुशी का फोन आया था। और वो उरै आण खातर कह है, बेबे, कई दिन हो गए, तू आई जद तो मैं हॉस्टल में थी, और ये मेरी छुट्टी पड़ गई, तो मेरा जी कर रहा है तेरे ती मिलण का। फिर मैं कहा, मैं जाऊंगी तो वा ए बात, उरा का काम खुंड जागा, थारे पे इतना काम बणे कोनी, तो खुशी ने बुला ल्यूं। खुशी ने बुला तो लिए, तेरे बाबू तै बात करनी पड़ेगी फिर। या है तो माँ। हाँ। क्यों, बाण के घर ने ना आंदी सुथरी कोन लाग्या करे, और फिर मखा एक बार माँ तै बूझ ल्यूं हूँ मैं। सुथरी की बात या है, स्याणा बालक हो जा ना, तो उसका डर रहे है, ठीक है? या ए तो बात सै माँ। तो एक बार बाबू तै बूझ लियो के, फिर मैं उसतै बता दूंगी। यही 5-7 दिन की छुट्टी है उसकी, फिर छुट्टी पूरी हो जाएंगी। ठीक सै। और जै बाबू ना माने ना, तो नू बूझ लियो, बहू चली जागी 2-4 दिन। ठीक सै, मैं पूछ लूंगी। और माँ, और देख लो माँ, थारे बेटे तो नू कही थी आज छुट्टी पे हो, मन्ने बाजार ले चलो, काम है, पर कोई मतलब नहीं अक हाँ ले जाऊं। नू कहा, हाँ, छुट्टी करी है तो आराम करण ताईं करी है, तेरा बाजार का काम पूरा करण ताईं? बाजार में के सारा दिन लगेगा, फिर थोड़ी देर का काम होवे है। माँ, जै नू भी कह दूं ना, अगर एक साड़ी का फॉल लेके आणा, तो भी नू कहेगा, तेरे तो 10 घंटे गए। इसकी तो यही बात रहे इसी बात हमेशा। करे हैं। और अपना काम खातर सारा दिन घर तै बाहर रहोगा कई बारी। वो भी तो छोटे मोटे काम ना करवाते माँ। देख ले, छुट्टी ले राखी, पर नू नहीं कि दो चार घड़ी माँ धोरै बैठूं, दो चार घड़ी लुगाई धोरै बैठूं, कोई मतलब नहीं। बेरा नी इसने के पा रहा है, बाहरे बाहर हांडी जाएगा। छूट घणी दे राखी है, पा तो के रहा है माँ। थाम किमे कहंदे कोनी, मैं किमे कह दूंगी, उस दिन मैं सब तै बुरी हो जाऊंगी। तो ये बालक थोड़ी है, समझदार हो रहा है, घर बस गया, इसने देख के चालना चाहिए। माँ, हैं? इनमें बुद्धि कोनी थोड़ी भी, ठीक सै? तू तो गबा, इब नू बता के पड़ोसियां गेल्यां चली जाऊं बाजार में, ना तू लेके जानती मन्ने। मैं तो कित जाऊंगी, मन्ने क्यां का ज्ञान कोन्या, दीपक ने ले जाइए। माँ, ज्ञान ने उड़ै पढ़ा लिखी करके आणी है। फिर भी मैं इतनी घूमी ना हूँ। तो भी माँ, इब आज मन्ने कही थी, जब नू बोले कोई जरूरत कोनी बाजार में जाण की, अर माँ की गेल्यां चली जाइए, जे इतनी जरूरत की सामान चाहिए तो। कई बार है ना साधन ना मिले उरे तै, तो फिर पैदल चालूं के, पैरां में नुए दर्द रहे मेरे। ठीक सै माँ, मैं तो कोनी कहंदी, तू भी चाल। अर भूल गई ना, गाम गई थी जदे ले आऊं अपना सारा जरूरत का सामान। तो नाटूं थोड़ी हूँ, दीपक ने कह दूंगी, ले जाएगा, टाइम काढ देगा, दिखा। कोनी मानना है माँ, लेके जाणा और तो मन्ने कह कोन ली, नाट गे साफ। ये तो ठीक सै, जे हाँ कर दी ना तेरे बाबू ने खुशी खातर, तो खुशी के गैल चली जाइए बस। और या बात ठीक हो। और? जब खुशी आ गई ना, तो फिर दोनों बेबे मार्केट में रहांगे हम तो। सारी कमी काढ ली अपनी, है। ठीक सै, बूझ लो एक बार बाबू ती। बूझूं, या सब्जी छोंक दी साइड दी। हाँ, हाँ, छोंक दूंगी। और चटनी की कह था थारा बेटा? चटनी, लहसुन छील दूं मैं, बना दिए। ठीक सै। बाबू हाँ कर दे बस। हाँ तो कर देगा बाबू, क्यों नाटै था? हुक्का पे जोर दे राख्या है, देखियो अपनी हालत के हो रही है। तो ये छूटै तो कोनी बे, घणी कोशिश करूँ हूँ, लेकिन फिर भी है डुक्कल उठी जा। वो तो ठीक सै, नहा तो लेते, देखो पजामा। नहाऊं है, सारे मैले हो रहे हैं। हाँ। बढ़िया मशीन लगाओ तो माँ धो दे। तो धो देगी, और के कपड़े सैं कोनी, नहा कर इन्हें काढ के गेर दे और मशीन में। नहाऊं आई, कपड़े बदलूं आई। अक नू कुहाणी है इनकी, बहू इसी आ रही है। अरे ना, इसी कोई बात कोनी। हाँ। बस माल का साला से मनो है, बुड्ढा आदमी ने की कौन देखेगा? अच्छे ना लागो नू, ये मैले मैले कपड़े पहरे ओड़े। अच्छा मेरी बात सुनो। हाँ बता। मैं नू कहूँ थी, वा बहू की भाण कोनी है के खुशी? हाँ, हाँ। वा आण की कह रही है, नू कही इब छुट्टी मिली है उसने 5-6 दिन की। तो फिर मेरे तै बूझण की बात थी इसमें? आप तै पूछना जरूरी है। ओहो। हाँ। छोरी म्हारे घर ना ठा ली जाएगी के? इसी बात करण लाग रही है। ठाण की बात कोन्या, समझा करो, स्याणा बालक सै, हैं, और ऊ भी 2-4 दिन खातर आओगी, तो मखा कदे आप नू ना कह दो कि भी क्यों बुला ली। ना, ना, छुट्टी पड़ रही होंगी, जब आओ हो, हाँ। क्या ना आओ थी, पढ़ने वाला बालक सै। नू हाँ आ जाएगी, अपनी बेबे ते मिल जाएगी, अपना ते मिल जाएगी, ना तो फिर प्रिया जाओगी घर ने। ना, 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 प्रिया ने जाने की जरूरत कोनी, फिर तू एकली दुखी हो जाए काम में। आ जाएगी, कोई बात कोनी, बाहण दोनों कट्ठी बतला लेंगी। या बात तो प्रिया ने मेरे तै कह दी पहले ही। बोली, माँ, जब मैं जाऊंगी ना घर ने, तो फिर उरे थमने मुश्किल हो जाएगी, कौन काम करेगा? तो या बात तो मैं तन्ने कहूँ था, प्रिया चलेगी तो काम रह जाएगा। अच्छा, और दीपक की बात सुन लो, उसने समझाया करो थोड़ा बहुत। वो आप अपनी चलावे है, म्हारी सुने ही कोनी। देख स्याणी, ये ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का हो रहा, उनने खुद ने समझ आनी चाहिए। समझ कोन्या उसमें। या बहू एक आधी बार बाहर न जावे, बाजार में सामान लेके आना हो, तो किसके गैल जाओगी? पड़ोसियां गैल? ऐतवार की छुट्टी हो है, बीच में और छुट्टी भी आ जाए है, तो कदे न कदे ले जा अपना बाजार में बालक ने। ना, इसने तो आप अपने काम दिखी जा हैं, इसने के कोन चाहिए हो है बहू ने? ना मैं जा सकती, ना थम जा सकते। अरे हमने तो क्यां का ज्ञान कोनी बाजार का, के लेना है, ये कपड़े भी मैं आधी बार और मंगाऊं हूँ। ज्ञान भी, और फिर बूढ़े हो लिए, चाल्या जावे ना बात ने। और? अरे यो देखता है कोनी। मैं नू कहूँ हूँ, जितनी जल्दी जिम्मेदारी समझेगा ना, उतना फायदा में रहोगा। और यो कति ढील कर रहा है। यो कोन समझे, मेरे मरे पाछे समझेगा जिम्मेवारी। थम भी के बोलने लाग रहे हो? तो के करूं तो, और दुखी है, के करूं बता? दुखी तो मैं हो रही हूँ घणी, थम तो अब आराम तै बैठे रहो हो। मन्ने कई बार समझाई देख लिया, मखा भाई, बोड़िया ने ले जाया कर बाजार में, जो काम होने उन्हें गेली ले जा, के बात है? जब हम राजी रहे, हम ना नुकुर करते हो, तो म्हारी गलती है, फिर भी बेरा नी के बड़ रहा है दिमाग में। वा तो चोखा, बहू बहुत बढ़िया है अपनी, हैं? जद्दे गुजारा हो रहा है। ना तो रोज का कलेश हो घर में। ये भी बात तो समझाऊंगा उसने, कोई बात नहीं। समझा दो। भाई, बहू ने एक आधी बार ले जाया कर भाई, सारा दिन आड़े रुकी रुकी काम लागी रहे बेचारी। बंधन में नहीं रह सकता कोई भी। यो तो चला जा है, छुट्टी होते अपना चला जा है, काम पे भी जा सै, या बेचारी बहू घर का काम करे, अर घर में ही रह सै। इसका के जी कोन्या? कोई बात ना, मैं समझाऊंगा, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, और वो रोटी बन गई हो तो ल्या दे, फिर नहाऊंगा मैं। हाँ, बन गई होगी। और के? फिर नहाए लो, बाद में खा लियो। चल, नहा लियो फिर मैं। हाँ। पहले। ठीक सै। धूप बत्ती करके न दाऊं। ना, ठीक सै, फिर नहाए लियो मैं, देख क्या हालत हो रही। ए भगवान, ऑटो मिल गया तो दिखा ले आऊं छोरी ने। यो टिंगर तो कदे भी घर में नहीं रहता। के बेरा, के दिख रहा है इसने। वा छोरी बेचारी बाट देखती होगी। कित हेरा हो रही माँ? मैं तो काम से जाऊं हूँ, तू कित जा रहा था? मैं तो घर में टाइम पास कोनी हो, सारे बैठा था। फिर टाइम पास ना हो तो काम भतेरे हैं घर में। तू एक बात बता, बहू के साथ क्यों ना गया बाजार में? तो नू बता दे, एक छुट्टी ली हूँ, उसमें बाजार में टाइम खराब करा हूँ। तो सारा दिन कोनी लगे बाजार में, 2-3 घंटे का काम होवे है। कि मेरा कोई काम हो ना तो सारा दिन कोनी लागे, ठीक सै, लेकिन बेरा मन्ने, तेरा हो, तेरी बहू का हो, पूरा सारा दिन घोल आऊंगी। तेरा किमे फर्ज कोनी बने उसके प्रति, हैं? के फर्ज बने है? जिस दिन छुट्टी कर ले, उस दिन बाजार में ले जाओ, यो फर्ज है। तो उसने भी किमे सामान चाहिए होवे है, लेके जाओ उसने बाजार में, मैं लेके जाऊं? ज्ञान देवे इतना, चली जाओ ये। अच्छा, मेरा गोड्डा में दर्द है ना, मैं डक डक करते हांडे जाऊं रे। तो इब कुकर आई है, गोड्डा में दर्द है तो? इब तो मजबूरी है, जाना पड़ेगा। नहीं, मजबूरी सै। हाँ, खुशी आ रही है तेरी साली बस स्टैंड पे, उसने लेके आऊं हूँ। तो रहने दे, मैं ले आऊंगा, जा। तो सीधा बस स्टैंड पे जाइए, कदे फिर अपने यार दोस्तां में बैठ जा बीच में। ना, पहले रेलवे स्टेशन पर चल जाऊंगा, फिर बस स्टैंड पे। किसी मैं तेरे धोल मारूंगी, चुपचाप चला जा फिर। ठीक सै। हाँ। अरे, इब्बे आवा के? इब्बे आ रही है वो बस स्टैंड पे। ठीक सै, तो मैं एक काम था, मैं वो कर देंदा पहले। तेरे काम ना खत्म होवे। ठीक है माँ, घर ना जा, क्यों टाइम खराब ऑटो में लेके आइए उसने, कदे पैदल लेके आवे। पैदल ले आऊंगा, पैदल। तोड़ूंगी, आइए तू घर ने फिर। Okay, okay. डंग टेक ले, क्यों दुखी पा रही है? हाँ, इसतै अच्छा बाइक ही ना लिया था। बाइक ना जहाज ले आंदा थारे खातर, तम दोनों बाहणां ने, एक ने बाजार में ले जाण ने बाइक चाहिए, एक ने ले आण ने बाइक चाहिए, के चाहो तम? फिर के होगा जी, जब पां दुखण लागे, इतनी दूर से चाल के आई। वो चाल के आई है, लेण चल गया वो सुकरमान है। क्यों? आगे तो टाल कर दे लेण आण की। अरे ना, मैं तने घर ते ले आऊं, तू कहवा तो। तो पानी भी को सकते हो आते है ना। मेरे 25-30 साल ही थोड़ी है, के है? हाँ, जब मैं कहूँ बाइक लिया कर। तेरी बहाना ना कहिए, पैदल पैदल ले आ है। बेरा ना दोनों बहू सासू किन्ने चली गई। बेरा ना पड़ता, बता के ना जा। एक कॉपी चाय बनवा लेंगे। हाँ भाई, तू किधर जा रहा था? मौसा राम राम। राम राम, खुशी आ गई बेटा? मैं इसने लेण जा रहा था। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया करे लिया छोरी ने। और बेटा, घर में ठीक सैं सारे? हाँ मौसा, सब बढ़िया, तुम बताओ। बढ़िया बेटा, बढ़िया, बढ़िया करा बेटा, तू आ गई। इब जी लाग जा हमारा भी। सही है, अच्छी बात है। तेरी मौसी बतावै थी मन्ने, बोली खुशी का फोन आया है प्रिया धोरे, भाई मैं आ जाऊँ के, छुट्टी पड़ रही है। मैं एक बूझण की बात है बेटा। ना, मैं जब घर ने, वो, मतलब बेबे घर ने आई ना, जब तो मैं हॉस्टल में थी। अच्छा। अरे वो बेबे उरे आ रही है, तो छुट्टी आ रही थी मेरी। कोई बात ना बेटा, यो भी तेरा ही घर सै, किसी बात करे सै। अर जा बेबे भाई। कित जा रही है? बता के कोनी गई, वो बूझूं था भाई, तू चाय बना ले, छोरी ने तंग ना करिए। वो आई याद। ना मौसा, जीजा के चाय बनाता सुथरा लगेगा, मैं बना लूँ। अरे बेटा, के बात होगी, वो बना लेगा। बढ़िया बनाओ है। कोई बात ना, मैं बना दूँ। अच्छा, बना ले बेटा, तू ना सुधरिए, छोरी ने आंदे काम ला दे, यो ही काम सै तेरा तो। और सवेरे कित जा रहा था, चल इब तो खुशी लेण गया था तू। सवेरे जा रहा था मैं अपने ढाबिया के लिए, पहले तो नहर पर जा रहे थे ना, क्या है गर्मी हो रही सै। अरे तेरे यार दोस्तां ने छोड़ दे भाई, मन्ने बेरा तेरे यार दोस्त जिसे हैं। तो किसे हैं बाबू? अरे मन्ने बेरा जिसे हैं, एक आधी बार बोड़िया ने बाजार में ले जाया कर यार। थारे तै भी कह दी के? कह क्यों नहीं दी, तेरी माँ कहने लग रही थी कल परसों। काल परसों क्या ना, मेरे तै तो सवेरे कही थी, नाट गया था मैं बाजार। एक दिन छुट्टी मिला, उसमें बाजार में हांडी जाऊं किमे तुक सै के? अरे एक दिन की छुट्टी में के सारा दिन लाओगा भाई? बाबू। 2 मिनट हंडा लाओ तो बोड़िया राजी हो जाएगी। किमे हाथ कोन ला के आने उड़ै, एक दुकान में बड़गी ना, उड़ै आधा घंटा ला ले, पांच चार दुकानां भी ना किमे पावै कोनी। तो भाई मेरे के लिए जांदी बढ़िया लग गई बोड़िया। तो तन्ने कौन कहा जान की? और तेरी माँ ने हमने के ज्ञान सै? ज्ञान उससे ना घणा है, गेली चली जाओ बस मेरी माँ। बेटा कोई बात कोनी, एक आधी बार चला जाया कर गेली। ठीक सै बाबू, इब काल छुट्टी आओगी ना, जब चल जाऊंगा। ठीक सै। अच्छा, बनवा ले, सॉरी, बनवा ले। बन गई चाह, आजा भीतर न पी ले। भाई, मेरी बहुत अच्छी बात होगी ताऊ गैल। भाई, के बताऊं, चाह बनावा तो कुछ मजा लेके गया था। अच्छा। अब आप बता दीजिए, बोला है भाई। ये ताऊ तो बहुत भला आदमी है। भले आदमी आगे बड़ा। अर भले आदमियां की भगवान नै जरूरत रहे देवर। किमे कोनी रहा, सब किमे खत्म हो गया बेटा म्हारा तो। समझाई माँ, इसी बात क्यों कह रहा है? बेटा, फिर भी जा आदमी सिर पे हो ना, तो सारे दुख ढके जा है। इसी ना सोचा ना। सही कहे माँ, थमने ना बेरा, लुगाई के सिर पे आदमी का हाथ हो तो वा कती आजादी में रहे, कित्ते घूमो फिरो, किम्मे पहरो ओढ़ो, कोई रोक टोक ना होती उस पे। अर बिना आदमी के लुगाई का झाड़ पोंछड़ा भी दुश्मन हो जाए है। एक दो हो गया, वो तो बदल जाता है। माँ, इतनी ना रो, तेरे किमे हो गया तो हम कित जावांगे? और माँ, चुप हो जा, पहले ही तबीयत खराब चलती रहे तेरी। इब तो बेटा रोना ही लिख रहा किस्मत में, मन्ने लागे। बेबे देखिए, मेरे आते ही और काम हो गया। खुशी, या बात किस तरह सोची तने? तेरी वजह तै थोड़ी ना किमे होया है। वो तो जो नीली छतरी आळा नै मंजूर है, वो होएगा। फिर भी कल नै मौसी के मन में या बात आओगी कि खुशी आई थी और खुशी के आण तै यो होया है। खुशी, तेरी मौसी इसी सोच की कोन्या, आई बात समझ में? और या बात आज तो दिमाग में ले आई है, दोबारा ना ले आइए। दिमाग में आ ही भी ना रहा है बेबे। हे भगवान, तो जब मैं तेरे तै कहण लाग रही, अक इसी कोई बात कोनी, जब मौसी की सोच इसी हो ना, तो तन्नै उरै आण भी ना दे। ठीक है बेबे, तू कहवे तो कोनी ल्याऊं दिमाग में। हाँ, या हुई ना बात। और देख, 5-7 दिन की ये छुट्टी थी तेरी, 2-3 दिन खातर तू आई थी, और तन्नै पूरा महीना हो गया। कदे तू नू तो नहीं सोचा है अक बेबे नै मेरी पढ़ाई थकवा दी? ना बेबे, इसी किमे बात कोनी। ठीक सै। मैं नू कहूँ थी, एक की बात में घूमे भी कोना किते। कोई बात ना, तो कहूँगी दिखा तेरा जीजा तै, छुट्टी ले लेगा तो साथ घूमण चालांगे। बाकी मुश्किल है, तेरा जीजा छुट्टी ले कोनी जल्दी सी। आज जिस दिन की छुट्टी हो, उस दिन यार दोस्तां में सारा टाइम काट दे है। मेरे खातर तो आधा घंटा भी ना काटे। चाल तने किते बाहर ले चालूं, घुमा फिरा ल्याऊं, किमे लत्ता कपड़ा सामान किमे दुआ ल्याऊं, कोई मतलब नहीं है। क्यों? बस है इसे स्वभाव का। ना, मैं तो कई बार नू कह दे, "चल तन्ने घुमा ल्याऊंगा," फिर मतलब बात बात मारण का जीजा। हाँ, सिर्फ बात बात मारण का है, करे कोनी किमे भी। ठीक सै ले, एक बार माँ धोरै जाए, के करे हैं। हाँ, ठीक है। दीपक। हाँ माँ। आज कोन जाओगे तू काम पे? ये कौन है? क्यों? कोनी करदा किमे तो। बेटा, काम तो करे इस रहेगा, हैं? कोई ना, 2 दिन बाद चला जाऊंगा। के बात, आज थमने छुट्टी ले ली? हाँ, छुट्टी ले ली 3 दिन की मैंने। अच्छा, किस तरह? खुशी ने कई दिन हो गए कहते आन जीजा घुमा के को ल्यावे है। मैं कहा उससे ना हंडा ल्याऊं पहले। तो ठीक सै, उसने क्यों लेके जावे? दोनों ने ले जा, इसने भी कई दिन हो गए घर ने बैठी सै। के घर का काम कर लियो, घर ना भी तो काम सै। ओहो, इबे तो सारा दिन बाकी पड़ा है। माँ, आज तू चाल पड़ियो मेरी गेला घेर में, मैं अर माँ कर आवां फटाफट घेर का काम, फिर चाल पड़ांगे। और माँ, मैं क्यों, थम भी गेला चाल पड़ियो। बाबू के जाए पीछे कित्ते कोन गई तू, ना किसे सत्संग में, ना किते भजन कीर्तना में। आज घूमण चालांगे। मेरा किते नहीं जी करता जाण का। माँ, ठीक। जी तो म्हारा भी ना करे, पर जाण लाग रहे हैं ना। अर माँ, नू कब तक घुटी बैठी रहेगी, या बता दे, सारे दुख भुलाणे पड़े हैं। ठीक कह सै बेटा, अर ऊँ भी, थम भी तो हो, थारे कान देख के तो जीना ही पड़ेगा। ठीक सै तो पक्का डन, आज सारे घूमण चालांगे। हाँ, चालांगे। हाँ, चालांगे ना, खड़े हो, पहले घेर में चालांगे। ठीक सै, जा आवां भाई हम, हैं? ठीक है, इतने थम तैयार हो लो, खुशी तै भी कह दो, तैयार हो लेगी। ठीक है, चल। अच्छा। जीजा, मैं हो ली तैयार, चलो ही। तै तो हो ली, उनने तो आ जाण दे एक बार। तो उनने तो टाइम लगेगा नी बे। अरे तो उनने कही सै, सारे घूम आवांगे। इतना तेरी भाण गुस्सा की। बाद में घुमा लेंगे उसने तो, मैं कदे कदे आऊं हूँ, वो उरे न रह है। तेरे बहाने उनने भी टाइम मिल जाएगा थोड़ा बहुत आने का, ठीक है? तो जीजा, ये प्लाट का नू थोड़ी नी बेरा कि कितना टाइम लगेगा, कितना ना। क्या ही गए यहाँ अगले? जीजा, चाल ने। चल, चल। फिर आंधी रोला करेंगी। तो थम कह दियो ना, मैं कह दूंगी, इतना डर लगा तो थम ही ने। ठीक है, चल। पैदल ना जाऊंगी, इबे बताऊं। माँ, जल्दी बंद कर दे, लेट हो गए बहुत। चल ना, हाँ। ले। ये प्लान कैंसिल कर देंगे जाण का, देखिए। हाँ, नू किस तरह कर देगा? इब चाल ले बस, इब काम भी तो जरूरी था यो, हैं? जरूरी तो था माँ, फिर भी आप आधे घंटे का नाम लेके आए थे, पूरा 1 घंटा हो गया। टाइम तो लाग ए जाया करे, उसने नहीं बेरा। ए माँ। क्यों? चुन्नी चली गई सिर पर तै, और तो क्यों था? ये तो कौन सुन, कोई कोनी। फिर भी। तैयार होए पाओगे वे, मन्ने लागे। और मन्ने तो तैयार होणा कोनी, मैं तो इसे साड़ी में चली जाऊंगी। और सोहनी लागे है साड़ी। ए राम। गेट क्यूकर बंद है माँ? कर दिया होगा। दीपक, खुशी। खुशी। देख ना कित गई। क्या हो गया? किमे ना, मैं देखूं। नू कह तैयार हो लिए तो चलो भाई, हम तो आगे। थकावट और हो जा है। भीतर तो कोनी माँ। हैं? कोनी भीतर तो। फिर कित गई ये? करूँ थारे बेटे तै फोन। तावल तावल में तो आए हाँ। हेलो। हेलो। कित हो? बाजार में जा रहा हूँ। बाजार में क्या था? बताई तो थी माँ को, क्या हो गया? तो फिर मैं अर माँ भी तो जाते, हम फटाफट एक तो घेर में काम निपटा के आए, अर थम चले भी गए। अबे तो इसने जिद कर ली। नू थोड़ी होया करे, बताओ। मैं अर माँ बेरा के के सोचते आ रहे थे, नू खावांगे, नू पीवांगे, नू ल्यावांगे। कोई ना, घर ना ल्याऊंगा थारे खातर। मैं तो कही थी, फिर या जिद्दी कर बैठी। आ रे। हाँ माँ। चला भी गया तू? और के करूँ तो माँ? थोड़ी बाट देख लेता, हम भी चाल पड़ते। घणी बाट देखी थी मन्ने, इसकी बाणे ना मानी। तो तन्ने नू बेरा, घेर में टाइम लाग जा सै, हैं? फिर भी भाग लिया। कोई ना माँ, फिर कोई चालांगे। मेरी तो छोड़, मैं तो इस बहू की मारी करूँ थी। मैं कहा, कै दिन हो गए घर नहीं बैठी है बेचारी। तो इससे मैं रह, अभी आड़े शहर से फिर ले आऊंगा अपना। ठीक सै तो, कै बजे तक आओगा रे? हाँ, थोड़ी हाल में काटिए वो फोन। ठीक सै। देख्या माँ, फिर तू नू कह देगी अक मेरे बेटे की गलती कोनी, तेरी ए गलती है। कोई बात कोनी, खुशी ने जिद कर ली होगी, ले गया, तू भी चली जाइए बाद में। खुशी तो बालक है, वे तो कह सके थे ना, अक थोड़ी बार रुक जा, तेरी बेबे भी आण लाग रही है। तो अगला जीजा लाग गया उसका, उसने भी देखना पड़े है ना। अरे के तो साली है, उससे का कहना नहीं मानना। लुगाई कई है? अरे कई कोन्या, एक ए सै लुगाई भी, फिर तन्ने टाइम कोन लागे, जा तो ले गया उसने। कोई बात कोनी, दीपक चला गया, तू फिर चली जाइए। अरे नू कर, काम पड़या, तू काम कर ले, और मैं सत्संग में जा आऊँ, हैं? हाँ, इब तू भी चली जा माँ, और मैं एकली पड़ी रहूँ उरे इस घर में। कहिए ना किमे पर अपने बेटे तै, समझाइए ना उसने थोड़ा बहुत। ए, तू चिंता ना करे, आण दे उसने, उसके कान खींचूंगी। माँ, जै इसे कान खींचती ना तो फोन पे भी धमकाती, किमे ना बोली, प्यार तै बात करण लाग रही थी। ए, तो ये बाहर न जा रहा है वो, नू अच्छा भी कोन लागे। ठीक सै, ले मैं जा आऊँ सत्संग में, कर ले काम। आण दे उसे, मैं बताऊं उस। ए मंजू। काकी, भीतर ने आ जा। या तो सुदेश काकी है। ए बेबे, थारा कुत्ता सै, न्यू बाहर तो बोलना पड़ा सै कदे। बंद रहे काकी, वो तो भीतर। हाँ ए, डर तो लागे ए बेबे। ना ए काकी, नू के जाणा कोनी थमने। बताओ, सास्ते आओ घर में। बात तो ठीक है वैसे। आज किस तरह आणा होया? आए, दोफारा था, बस पड़ी पड़ी हूँ, दिमाग खराब हो गया, मैं कहा ले स्याते घूम आऊँ। ठीक करया काकी, मैं भी एकली थी घर में, टाइम पास हो जाएगा मेरा भी। मैं न्यू कहूँ सूं, आज तू कित जा रही थी? कित ना जा रही थी, इब तक घर में ही हूँ। हाँ, घेर में जरूर जा रहे थे दोनों सासू बहू, काम करके आगे उल्टे। अच्छा। के बात? बस वा तेरी बेबे अर दीपक दोनों घूमण जा रहे थे बाजार में। हाँ, आज वे घूमण जा रहे हैं, फिर क्या हो गया काकी? ना, बात तो कुछ कोनी, फिर मैं न्यू, मैं कहा भाई, वा किते चली गई हो, इस मारे भाई बालक सै स्याणा सा घूम आवे, फिर बेटी डर तो लाग गया है, थोड़ा पड़ोस में न्यू कह दें, अक आज जीजा साली कित गए घूमण। ना काकी, ना तो इसी मेरी बाण और ना इसा थारा बेटा, थमने बेरा ए है। कोई बात ना, उसका जी कर रहा था घणे दिन तक बाहर घुमा ल्याओ मन्ने, बाहर घुमा ल्याओ, तो चले गए वे। फिर तन्ने घुमाण क्यों ना लेके गए? ए काकी, मन्ने घर के कितने काम हो जा हैं, कड़े घूमण की फुर्सत है? अर फिर घूमण चली जांगी तो ये डांगर गैल ते रिकाएंगे भूखे। ए मन्ने बेरा है, तन्ने क्यों ना लेके गए। के मतलब? जो मन्ने देख्या है ना, वो बताऊंगी। दोनों जीजा साली हाथ में हाथ घाल के ना न्यू चालेंगे ना, तो बेटा थोड़ा हा ठीक कोनी लागे, मन्ने देख्या है। ए काकी, न्यू हाथ पकड़ लिया होगा, रोड क्रॉस करते होंगे, तू भी उल्टी ना लेके जाया कर बातां ने। गली की बात सै, मैं रोड पर के करण जा रही थी, गली में। ठीक सै काकी, कोई बात ना, हंसी मजाक करते होंगे। अर देखे, कृष्ण की बहू गोबर थापै थी, उसने भी देखे सै, अर उसने मेरे कान्या इशारा करया अक या कौन सै? मन्ने कही है, प्रिया की भाण आ रही सै, अर वा सै, अर दीपक की गैल जावै सै, कित जावै है। मन्ने के चो पड़ी, मैं तो न्यू आई सूं तेरे कान्या। अच्छा, कोई बात ना काकी, मैं समझा दूंगी। वा हॉस्टल में रह रही है ना, उसने गांव में रहण के तौर तरीके कोनी, क्यूकर रह्या करें, क्यूकर ना। तन्ने बेरा है, गामां में कितने मुंह बण जावां सैं, अर या ए बात तू सांझ ने सुन लिए। हाँ काकी, या बात तो सही। फिर कोई ना, बस एक दो दिन है वा तो फिर चली जागी। ए चली तो जावेगी, फिर थोड़े हे न्यू कहा करें, हाँ, फलाणे की बाण इसी सै, तेरे तक का दाग लागे सै या। या तो बात ठीक सै काकी। हाँ। अर मन्ने बेरा ना था ना, मैं गेल्यां ही चली जाऊँ काकी। ए बेटा, या बात तो मत ना कह। जब से तू ब्याहली आई है ना, उस दिन तै आज तक मन्ने बाजार में नी देखी सै, तन्ने लेके ना जावे। ए काकी, उनके धोरे टेम कोनी रहे, अर जिस दिन छुट्टी ले, उस दिन सारा टेम यार दोस्तां में लिकाड़ दे हैं। फिर ईब कित गए वो दिन? जवाब दे बेटी मन्ने, ईब कित गए वो दिन? ठीक सै काकी, कोई बात ना, न्यू सोची होगी अक इसकी बेबे ने नाट जांगा तो कदे मुंह ना सुझा ले, रूस जा, ज्यां तै ले गए होंगे। ईब तो है ना, तेरा देवर भी घर ने कोनी। बावली बेटी, सुधर जा, घणी भोली मत ना बणा, स्याणी बण जा, जमाना खराब सै। तू तो बाण के चक्कर में रहोगी, मेरी बाण ठीक सै। आज जमाना इसा है, बाण ने बाण घर का उजाड़ देवे सै। ठीक सै काकी, चा पाणी बनाऊं किमे? ना बेटा, मन्ने तो तेरी ए चिंता सै। भरोसा पे मत ना रहिए अक मेरी बाण, एक एक इसी देखी सै, अक घर उजाड़ देवे सै बाण का। ठीक सै काकी। हाँ, अर देखे, बुरा मत ना मानिए, बाकी इतनी जरूर जाणे सै, आज लग तू बस घर तै प्लाट में, प्लाट में तै घर, बाकी मन्ने बाहर नी देखी है, बाजार की तो तन्ने शक्ल नी देखी सै आज लग। ठीक काकी, बस इसा ही टाइम लागे। चलो, ठीक सै। और बताऊं, तेरी सासू तो आई गई तन्ने देवे कोई नी। तेरी सासू ने सारी जाण सै अपणे लाल की, किसा सै। इस चक्कर में मत ना रह जाइए, हमने बेरा है। ए तो काकी, अपने बालकां का तो सबने बेरा रहे है, इसमें कौन सी नई बात है? बेरा है ना, बतावे कोई नी ना, जो मन्ने बता दी ना, तू उस पर यकीन करिए, बाकी तेरी सासू नी बतावेगी, वा तो न्यू सोचेगी, मेरा बेटा की पार पड़ रही है, पड़ लेण दे ना, लाग रहा है धक्का। ठीक सै काकी। ठीक सै, मैं चालूं सूं। हाँ, ठीक सै। किमे इसा उसा देख्या है, जद इस काकी ने आके कही है ना, इसने के मतलब म्हारे घर ते। अर वा ए बात सै, मानूं पड़ोसन चुगलखोर होवां हैं, पर वे सासू बहुआं की भिड़वा दे, लोग लुगाई की भिड़वा दे, न्यू थोड़ी वे बाहणां बाहणां में भी रोले करवावेंगे। किमे न किमे बात तो है, फोन करूँ के एक बार उनके धोरे। Switch off. खुशी का करूँ? इसका भी स्विच ऑफ आ रहा है। फोन क्यों बंद आ रहे हैं इनके? हाँ, देख बगैर। जीजा, बाजार में घणी देर लागी, अब बेबे छो में आओगी। मैं तो कहूँ है ना, था तन्ने चाल है ना, कदे गोलगप्पे, कदे सूट। और फोन भी स्विच ऑफ हो रहा है मेरा तो। मन्ने कर रखा है। तुमने फोन स्विच ऑफ कर रखा है? और के करूँ तो? क्यों? जान खा ले फोन कर कर की ने। मन्ने तो और जी आ रही है कि घर ने ना जाऊं। घर ने क्यों ना जा सके? थम जुर्म करके आए हो। अरे जुर्म ही कर रखा है, एक तो इतने लेट हो रहे सां, और तू उस तक कह के ना घर ने छोड़ आए। तो कोई बात ना, वो दिन घूमण चली जाएगी, कल चली जाइए, मैं घर ने रह जाऊंगी। ओ, घर ने रह जाएगी, कट्ठे आवां फिर दोबारा आवां तो। आज भी चाल के थक गई मैं। थकी रह तो 24 घंटा। तेरा मुंह क्यों ना थक्या? जीजा यो खाऊंगी, यो वाला सूट फिर लूंगी। तन्ने के दिक्कत है जीजा, न्यू बता। अरे दिक्कत तो मन्ने किमे कोनी, सब किमे तेरो ही है। फिर दिक्कत बन जाएगी। तेरी भाण ने मेरे खातर क्यों ना ल्याया किमे? तो बेबे खातर एक सूट ले यार आपां। अरे तो सूट का बेरा तो कोनी, उन्नै पसंद आओगा कि ना। तो कोई ना, मेरे लिए सूट मैं तो पसंद कर लेगी, सिमवा लेगी वा। तो देखिए, एक बार तन्नै देख और उसनै देख। तो मैं ना सिमे सिमाए ना लाई, दो तीन सूट उसे भी लेके आ रही हूँ। अरे तो थारे में जितना फर्क सै ना, उतना ही थारी पसंद में फर्क सै। कुत्ता क्या लो लियो? वो भी, इन्हें खुशबू आ गई दिखा। ना, यो कल मेरे गैल हो लिया कुत्ता। पसंद आ गई होगी ना तै? हाँ, मन्नै कुत्ते पसंद आ गए। क्यों शर्म बाजी जी थारी? तन्नै बजा राखी है। हाँ, मन्नै क्यों बजा राखी? बकवास करण लाग थम। और के, आज ती मैं उसनै ना ले गया बाजार में, तन्नै ले गया तो बेशरम कुहाऊंगा ने। अक साली आंदी है तो राय राह लिया। किमे बेशरम कोनी कुहाओ, एक दिन घुमा ले, घुमा ले, किमे फर्क कोनी पड़े उस चीज का। एक दिन, चलो, शुक्र सै एक दिन कह दी, मैं कोनी कही दोबारा लाइए 2-3 दिन में फिर। बेबे, देख। ए राम। आ गई के? हाँ, क्या हो गया? तेरा मुंह क्यों उतर रहा है आज? एक बात बता। हाँ? जब मैं नू कह के गई थी कि मैं अर माँ भी जावांगे बाजार में, फिर तेरे इसी के तावड़ माच गई जो तू पहले भाज के गई? बेबे, मन्नै नू लागे घणी देर लगा के आओगे थम। फिर तन्नै के मतलब उस बात का है? तन्नै साधन चला के ले जाणा था या तेरी जात छुटै थी? ना, इसी तो किमे बात कोन, छो में क्यों आ रहे हो? छो में भी ना हूँ के? सुथरी कोन लागे ये लक्षण करती। तो मन्नै के लक्षण कर दिए? और के करेगी या बता? जब मैं तेरे तै कह के नू गई थी कि मैं अर तेरी मौसी भी चालांगे, फिर जरूरत के पड़गी तन्नै जाण की? और तन्नै कहण का मतलब क्या था तेरे जीजा ती, अक चाल लेके चाल मन्नै घुमाण ती, वो आप कह देता। तो जीजी, मन्नै तो मजाक में कही थी। तेरे ये मजाक ना भारी पड़ जाएंगे एक दिन, बता दी है तेरे ती। तो बेबे, जो बात है साफ साफ बता ना। के बताऊं साफ साफ, घणी भोली कोन तू, आई बात समझ में? और जो तू चाहवै है ना, वा चीज कद्दे कोनी हो सकै। अपणे झोले झंडी ठा लिए और काल घर नै हो लिए चुपचाप। तो बेबे, घर नै तो मैं चली जाऊंगी। एक बात बता, हाथां में हाथ घाल के क्यों घूमै थी बाजार में? किसने कही है या बात? क्यों? तू के सोची? बाहर जो तेरा जी करेगा वो करेगी तू? पागल है। मेरे तक खबर कोन पहुंच? हाँ, पागल हूँ, जद्दे तो भरोसा करके तन्नै उरा बुला ली। पागल हूँ, जद्दे ये काम हो गए। पकड़ अपने लत्ते और सवेरे चली जाइए उरा तै। बस खड़ी हो ले री। ले जाइए इन रुपये, फूक के इन पे। इब छो आ गया, साचली कह दी तो। खुशी। हाँ जीजा। वो फोन किसका आ रहा था? किसे का ना जीजा, के बात होगी? तो फिर किसे का ना था तो फोन स्विच ऑफ करया था ना, उस तै कह की ना, अक बाद में करूँ हूँ। सारी बात साथ साथ बता दे मन्नै। जीजा, वो मैं एक छोरा तै प्यार करूँ। ये प्यार मोहब्बत के चक्कर में कड़ै पड़ गई तैं? तेरी भाण तन्नै कह दी, मेरी बेबे पढ़ाई में बहुत आगे चाल रही सै और लक्षणां में कोनी। किमे कोन धरया इन बातां में, ठीक सै? वो भी प्यार करे मेरे तै, वो नू बोला कि मैं शादी खातर बात कर लूंगा घर पे। के काम करे वो? जॉब करे कंपनी में। फिर वो जॉब करे है और तन्नै भी टाइम दे है, कितना भरोसा तन्नै उस पे? पूरा है जीजा भरोसा तो। ये फोन करके नू कह देगी, आड़ै आ जा, आ जाएगा? काम में बिजी पाओगा, मना करेगा। ये बिजी बाजे आले तो ढोंग सै, ठीक है। चार दिन पाछे वो नू भी कहेगा कि मेरे घर के कोनी माने। अर नू सोच, तेरी बेबे नै कितना भरोसा है तेरे पे, घर क्यां नै कितना है। आड़ै छोड़ राखी है, ना फोन आया इतनी भेज दे, भरोसा पे छोड़ राखी है। हाँ जीजा। और उसनै बेरा पाट्या, तेरी भाण नै कितना दुख होगा उसका। बेबे तो जीता मार देगी मन्नै। फिर तो आज पाछा ना तो उस तै बात करिए, ठीक? क्या हो गया तेरा, क्यां तै मुंह उतर रहा है? के बात होगी बेबे? क्या हो गया, माँ नै कह दी किमे? ना, माँ नै किमे कोन कही। तो? मन्नै थारी सारी बात सुन ली। खुशी, मन्नै माफ कर दे बेबे। माफी तो मन्नै मांगनी चाहिए। ना, मानूं तन्नै गलती करी है, पर तेरे तै बड्डी गलती मन्नै कर राखी है। और आप भी मन्नै माफ कर दो। कहणा के चाहो तैं? मेरे दिमाग में आपनै अर खुशी नै लेके शक पैदा हो गया था। और क्या करती तो नू बताओ, जब बाजार गए, बिना बताए चले गए, फिर फोन करया तो भी फोन स्विच ऑफ आया था आपका। फिर वा काकी आई थी सुदेश घर नै, वा मेरे तै इसी उसी, बेरा ना के के कहेगी। पर सुदेश की बातां में कड़ै आगी तैं? और तीसरा की बातां में तो थमनै आणा ही ना चाहिए। खुशी, सब कहण लाग रही, गलती होगी, माफ कर दे। अरे इसनै तो उस छोरे के चक्कर में फोन बंद करया था, अर मन्नै नू कर लिया, मखा बार बार में फोन मिलाओगी। बेबे, माँ तै ना बताइए, छोड़। ना, माँ तै तो कुछ ना बताऊं। के बात रे? नू किस तरह इकट्ठे हो रहे? के हो गया? माँ, मैं तो खुशी नै घर भेजण ताईं ऊपर आई थी, पर उरै आई तो मेरी आंख्यां की पट्टी खुल गई। मैं थारे बेटे नै खुशी नै लेके शक करण लाग गई थी। वो सुदेश आंटी भड़का गई मन्नै, मैं के करती, नू बताओ। देख ले, आई भी किसकी बातां में सै। तन्नै इस पे विश्वास कोनी के, हैं? माँ, अक इस पे विश्वास कोन्या? माँ, भरोसा तो है पूरा, पर कोई कह दे तो दिमाग फिर गया बस। खुशी, मन्नै माफ कर दिए बेबे। दूसरे तो ना घर उजाड़न के होए हैं, बसाण के ना होते। अरे धन, कित्ते कोन जाणा, थोड़े दिन और रुक उरै। ना, घर ना जाणा है, मम्मी की भी तबीयत खराब हो रही है। रहण दे बस, मन्नै कह दी ना, जा तो बहाने बनाण लाग रही है तू। जब माँ की तबीयत खराब हो तो मेरे तै भी बताओ माँ फोन करके, कहो ना खुशी तै कित्ते कोन जाणा। कित्ते कोन जाणा, इब आड़ै ही रहो, ठीक सै ना? अर घूमण भी चालांगे आपां थोड़ी देर में। हाँ। माँ तै तू बात कर लिए फिर, ठीक है? ठीक। ठीक सै, सारी बात कर ल्याए, सुथरा छोरा भी देख दें तेरे खातर एक। और के, ब्याह तो करना ही पड़ेगा, बता। मौसी, इब एज कोनी मेरी, के जरूरी है? ले। और 50 साल की होगी, कराओगी? हाँ।